नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. उत्तर कन्नड जिल्हा पालकमंत्र्याकडच्यान विविध अभिवृद्धी कामगारीक भूमिपूजा. कारवारात लोकोपयोगी खात्याचे अतिथीगृह कार्यालयाचे बांधकाम, मालादेवी मैदानाची अभिवृद्धी कामगारीची भूमिपूजा मान्य उत्तर कन्नड जिल्हा पालकमंत्री कोटा श्रीनिवास पुजारी हेमी केली. तसेच खास करावळी जिल्ह्यात मच्छीमारी बांधवासाठी अगड समुद्रात मच्छीमारी करूक म्हण 100 होडी सरकारतर्फे दितले असे त्यांनी सांगले. नैसर्गिक रीतीन मच्छीमारी करचे उत्तर कन्नड जिल्ह्यात जास्त लोक असतात. थंय सौलभ्य मेळ्ळार उद्योग अवकाश वाढतलो. युवकांन हो उद्योग केल्यार अभिवृद्धी वाढतली असे त्यांनी म्हणले. कार्यक्रमाचे अध्यक्ष कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार रुपाली नायक यांनी सांगले की मालादेवी मैदानाचो 1 इंच सुद्धा जागो कमी जावचो ना. सगळे पद्धतशीर जातले. खेळाडूक विशेष करून महिला खेळाडूक कपडे बदलूक खूप कष्ट जाताले. या मैदानाचेर गोरू येताली. आता तेका कंपाऊंड जातले आणि सुसज्जित असे विश्रांती खोली आणि इतर सुविधा अभिवृद्धी जातली. आमदार निधीतल्यान 47 लाख आणि इतर मेळन सगळे 6 कोटीची अभिवृद्धी कामगारी जातली असे त्यांनी सांगले. जिल्ह्यात 9 कोटी खर्चाचे 9500 कुटुंबाक विद्युत संपर्काक मंजुरी दिला. या वेळार नगरसभा अध्यक्ष डॉक्टर नितीन पिकळे, उपाध्यक्ष प्रकाश नायक, विधान परिषद सदस्य SV संकनूर आणि इतर BJP प्रमुख हजर आशिल्ले. ಅಭಿವೃದ್ಧಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಚಟುವಟಿಕೆಗಳಿಗೆ ಶಂಕುಸ್ಥಾಪನೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಈಗಾಗಲೇ ಕಾರವಾರದಲ್ಲಿ ಸುಮಾರು 9.80 ಕೋಟಿ ವೆಚ್ಚದಲ್ಲಿ ಸುಸಜ್ಜಿತರಿಸಿ ಅಂತಿಮವಾಗಿ ಕೊನೆ ಒಂದು ಅಭಿವೃದ್ಧಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳನ್ನು 5 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ವೆಚ್ಚದಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಹಮ್ಮಿಕೊಳ್ಳಲಾಗ್ತಾ ಇದೆ. ಅದೇ ರೀತಿ ನಗರಸಭೆಯ ವತಿಯಿಂದ ಒಂದು ಆವರಣಗೋಡೆಯ ನಿರ್ಮಾಣ ಕಾಮಗಾರಿ 47.50 ಕೋಟಿ ವೆಚ್ಚದಲ್ಲಿ ಎಲ್ಲರ ಹೃದಯದಲ್ಲಿ ಸಂತಸದ ಬುಗ್ಗೆ ಬಹುದಿನಗಳ ಸಾರ್ವಜನಿಕರ ಕನಸು. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. जगलपेठ मिराशीवाडा हिंगा अंगणवाडी धोकादायक. नवीन अंगणवाडी इमारत बांधची मागणी. जोयडा जगलपेठ ग्रामपंचायत क्षेत्रात येवच्या मिराशीवाडा हिंगा अंगणवाडीची वास्तू कोसळच्या स्थितीत असून विद्यार्थ्याला जिवाक धोका निर्माण झाला. त्याका लागून गेले काही महिन्याच्यान भुरग्याक भाड्याच्या खोलीत शिक्षण दिवू लागलात. गेल्या अनेक वर्षांच्यान या इमारतीची दुरुस्ती न जाल्ल्यान अशी दुर्दशा झाली असा. मोडकळीस येयले छत, शीर पडिली वणत अशी या इमारतीची परिस्थिती असा. हिंगा जवळजवळ 25 विद्यार्थी प्राथमिक शिक्षण घेतात. जर हिंगा कसली दुर्घटना घडल्यान त्याका जबाबदार कोण असो प्रश्न नागरिकांनी केलो. पावसाळ्यात तर या विद्यार्थ्यांनी खूपच गैरसोय जाता. अंगणवाडी इमारतीच्या बाजून असलेल्या एक घरात भाड्यान खोली घेऊन विद्यार्थ्याक शिक्षण दितात. मात्र त्या जाग्यार विद्यार्थ्याक शिक्षेसाठी पोषक असे वातावरण ना. सध्या जगलपेठ ग्रामपंचायती खंयच्यान अंगणवाडी इमारतीची डागडुगी केली असा. पण पावसात या इमारतीक धोका आशिल्ल्यान त्या जाग्यार विद्यार्थ्याक शिकोवचे अंगणवाडी सेविकाक एक आव्हान निर्माण झाले असा. कारवार अंकोला अभिवृद्धी कामगाराच्या टेंडरात कमिशनाचा संशय.
निष्पात चौकशीची मागणी माधव नाईक. कारवार अकोला क्षेत्राची अभिवृद्धी कामगारी म्हण राज्याचे मान्य मुख्यमंत्री बसवराज बोम्मई हेमगेल्या विशेष निधीतल्यान मंजूर झालेल्या आर्थिक निधीचो स्थानिक नोंदणीकृत 500 पेक्षा जास्त कंत्राटदार आसात तितूतला कोणाक दिवचे सोड कारवार अंकोला क्षेत्राची आमदार रुपाली नाईक हेमी कामगारीचे टेंडर आपोवप सोड स्थानिक कंत्राटदाराक 7 दीस जायना अशें पॅकेज करून KRIDL या संस्थेक दिया म्हूण लिखीत दिता. हेजेन स्थानिक नोंदणीकृत कंत्राटदाराचेर अन्याय जाता. हो विवाद चालू असतानाच कारवार नोंदणी कंत्राटदार संस्थेचे अध्यक्ष समाजसेवक श्री माधव नाईक हेमी या प्रकरणाची न्यायालयात आणि लोकायुक्ताक तक्रार करची पडटली अशी पत्रकार परिषदेत घोषणा केली. पहिलीच 40% कमिशन हो विषय चर्चेत आसा. हेजेन दूध ते दूध उदाक ते उदाक जाऊ अशें तेमी म्हणले. या गोष्टीचेर आमदार आणि श्री माधव नाईक हेमका तू मेमे जाल्ली घटना घडली. हेतूंतल्यान फुडें कितें निष्पन्न जाता तेजेर सार्वजनिकांचें लक्ष आसा. ಒಂದೂವರೆ ವರ್ಷ ಆಯ್ತು ನಾವು ಒಂದು ಟೈಮ್ ಕೇಳಿ ಯೋಗ್ಯತೆ ಇಲ್ಲ ಅಂತ ಒಂದು ವರ್ಡ್ ಮಾತಾಡ್ಬೇಡಿ ಮೊದಲೇ ಮಾನವೀಯತೆ ಇದೇನೇ ಇಲ್ಲ ನೋಡಿ ಇವರಿಗೆ ಬುದ್ಧಿಗೆ ಸಿಗದೆ ಇದ್ಮೇಲೆ ಇಲ್ಲಿ ಬರ್ತಾರೆ ಭ್ರಷ್ಟಾಚಾರ ಇವರು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಮಾನವರೇ ಬೇಕಾಗ್ತದೆ. ಕಾನೂನು ಚೌಕಟ್ಟು ಅಡಿಯಲ್ಲಿ ಇದ್ದು ನಾನು ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ ಅಷ್ಟೇ. ಕಾನೂನು ಚೌಕಟ್ಟು ಅಡಿಯಲ್ಲಿ ಇದ್ದದ್ದು ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ನೀವು ಒಬ್ಬ ಪಬ್ಲಿಕ್ ಸರ್ವೆಂಟು, ನೀವು ಒಬ್ಬ ಪಬ್ಲಿಕ್ ಸರ್ವೆಂಟ್ ಅಂತ ಹೇಳೋದು ಮರಿಬೇಡಿ. ಹೌದು, ನನಗೆ ಯೋಗ್ಯತೆ ನಿಮ್ದು ಯೋಗ್ಯತೆ ಮುಂದೆ ಗೊತ್ತಾಗ್ತದೆ. कारवारच्या चित्ताकोला ग्रामपंचायत मार्फत ग्रामपंचायत व्याप्तीच्या सार्वजनिकांक कळवणी. तुमगेल्या घरात जाल्लो कचरो भायर रस्त्यार गटारात वा खाली जाग्यार उडोवचो सोड. वोल आणि सुको कचरो वेगवेगळो संग्रह करून दवरा. ग्रामपंचायतचे वाहन हर 2 दिसांत तुमगे दारात येऊन तो कचरो व्हरची व्यवस्था करतले. या कचऱ्याचे सारेकन योग्य दरात विकून सार्वजनिकांक आणि ग्रामपंचायतीक आर्थिक सहाय्य जातले. हेजेन परिसर स्वच्छ उरतलो. सार्वजनिकांन हेजो लाभ घेवचो आणि ग्रामपंचायती सहकार्य करचे. अधिक माहिती साठी ग्रामपंचायत कार्यालयाक संपर्क करचो असे चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकांक कळयला. उदकाची पायपलाईन फुटिल्यान हजारो लिटर उदक वाया. जोयडा उदकाची समस्या आशिल्ल्या रामनगर वासियांक उदक पुरवठा करची उदकाची पायपलाईन फुटिल्यान हजारो लिटर उदक वाया जाती आसा. रामनगर वासियांक उदका पुरवठा करसाठी पांढरी न्हंयतल्यान मोटरच्या सहाय्यान उदक हाडटी आसात. मात्र ही उदक पुरवठा करची पायपलाईन वर्सभरा पयलेच फुटिल आसा. मात्र त्या पायपलाईनीच्या दुरुस्तीकडे पंचायत दुर्लक्ष करची आसा असो आरोप स्थानिक कार्यकर्ता रामू नाईक आणि प्रशांत नायर हेमी केलो. गेल्या वर्साक ही पायपलाईन ना दुरुस्त आशिल्ली. रामनगर ग्रामपंचायतीक सांगून बी त्या पायपलाईनीकडे ग्रामपंचायतीन दुर्लक्ष केले आसा. हप्त्यांतल्यान एक दिवस रामनगर वासियांक नळाचें उदक मेळटा. अशें आसतना बी उदकाची जावची नासाडी कित्याक थांबते ना असो प्रश्न रामू नाईक हेमी उपस्थित केलो. ರಾಮನಗರ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ವ್ಯಾಪ್ತಿಯಲ್ಲಿ ಗೋವಾ ರಸ್ತೆ ಪಕ್ಕದಲ್ಲಿ ಪೈಪ್ಲೈನ್ ಹೊಡೆದು ಇಷ್ಟು ನೀರು ಹೋಗ್ತಾ ಇದೆ. ಆದರೂ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿಗೆ ತಿಳಿಸಿದರೆ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಅಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ ಅಧ್ಯಕ್ಷರಿಗೆ ಗಮನಕ್ಕೆ ತಂದರೂ ಇನ್ನೂ ಮಠ ಅವರು ಇನ್ನು ಇಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾ ಇಲ್ಲ. ಸುಮಾರು 1.5 ವರ್ಷ ಆಯಿತು. ನದಿಯ ನೀರು ನದಿಗೆ ಹೋಗ್ತಾ ಇದೆ ಹರಿದು. ಊರಲ್ಲಿ ರಾಮನಗರದಲ್ಲಿ ನೀರಿಲ್ಲ ಅಂತ ಜನ ಪರದಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. 15 ದಿವಸಕ್ಕೆ 16 ದಿವಸಕ್ಕೆ ಒಂದ್ಸರಿ ನೀರು ಬಿಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದು ಕಲುಷಿತ ನೀರು. ಇಲ್ಲಿ ಪೈಪ್ಲೈನ್ ಹೊಡೆದು ಸುಮಾರು 1 ಕಿಲೋಮೀಟರ್ ಅಷ್ಟು ನೀರು ಹೋಗ್ತಾ ಇದೆ. वाहन अपघातात मृत झालेल्या कुटुंबाक कार्मिक मंत्र्यांनी दिली सांत्वनाची भेट. मुंडगोड उत्तर कन्नड जिल्ह्यात मुंडगोडात बड्डीगिरी क्रॉसा लागीं जाल्ल्या वाहन अपघातात मृत जाल्लो युवक मळू मांबू गावडे हेमगेल घरा मान्य कार्मिक मंत्री श्री शिवराम हेब्बार हेमी भेट दिवन मृताल्या कुटुंबाक
सांत्वन करून धैर्य दिली. या वेळार बीजेपी मंडळाध्यक्ष श्री नागभूषण आवणगी, ग्रामपंचायत अध्यक्ष श्री बसय्या नडविनमनी, प्रमुख देवू पाटील, संतोष भोसले, केसी गलबे आणि इतर हजर आशिल्ले. हॉटेल अमन इंटरनॅशनल कारवारा सुशोभित आणि अत्याधुनिक व्यवस्था आशिल्ले. उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रदूषण विरहित म्हणल्यार इको टुरिझम म्हणून नोंदणीकृत जाल्ले पहिलेच हॉटेल. हॉटेल अमन इंटरनॅशनल. फुल पार्किंग प्लेसमेंट, सुशोभित रिसेप्शन, आधुनिक पद्धतीची लिफ्ट व्यवस्था, लॉजिंगासाठी वेगवेगळ्या तऱ्हेची आकर्षक रूमा उपलब्ध. अमन लक्झरी रूम्स, स्टँडर्ड प्लस रूम्स, शूट रूम्स, क्लब रूम्स, स्टँडर्ड एसी आणि नॉन एसी रूम अशी तऱ्हेची सुविधा आशिल्ले कारवारात एकमेव हॉटेल. हॉटेल अमन इंटरनॅशनल. एक वेळा भेट दियात आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या. हॉटेल अमन इंटरनॅशनल, आसिया बिझनेस पार्क, मेन रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.